ददा। हाँ। अब वो गिर जावे त। आखिर कइसे करबो? भागवत सुने जांव तभो कतको झन मन उंघावय, मैं ओला उंघासी नइ लागे। ट्रेन म कतको बेर ले चढ़े रहूं, मोला उंघासी नइ लागे। हाँ। हाँ, उंघासी लागबेच नइ करय। त नींदे नइ आय तोला? अइसे झुपंव नहीं। हम एक कन चढ़बो त अतके झुपना। हाँ, मैं कतको झन ला देखे हंव। नमस्कार अउ जय जोहार, आप सबो संगवारी मन ला स्वागत करत हंव एक बार फिर से मोर एक नवा वीडियो में। और ये तरफ जो है का काम बूता चलत हे देखथन माँ के, और दाई ह घाम तापत हवे, 3-4 दिन हो गे हमर घर आए, तो थोड़ा इखर मन से आप मन ला मिलवा देथन और गोठ बात भी सुन लेथन। का करत हस माँ? ये सइसो ह ना जामे रिहिस गा, पूजा होइस हे त जल में सइसो डाले रिहिस हे, त तुलसी के पेड़ में डाल देबे, तुलसी चौरा में किहिस महाराज ह, त डाले रहेन त जाम गे हे, जाम गे तेला निकाल देथंव, फान के एही में माटी ले अइसे कोड़हूँ त पोला परही, ते तुलसी माता थोड़ा गुल होही कि गा, कोड़त हंव बेटा। अउ एदे राख हे, एदे लइका ल सेंकथंव तेन राख हे, तेही म डाल देहूँ, भुरभुरा असन माटी होही त ए थोड़ा बाढ़ही तुलसी माता ह। अच्छा। एला कोड़त हंव। अभी छोटे असन हे, अउ एक चिकहा असन होगे माटी ह। हाँ। राख ह डालहूँ ना त होही। तब फुरफुर ले होही थोड़ा। भुरभुरा असन माटी होही त डालत हंव, एला पेड़ ल उखाने हंव। अच्छा। अउ वो थोड़ी जामही सरसों ह फिर, अउ जामही? नइ जामे, जाम गे वो ह। जाम गे तेला सुखाने हंव, नइ जामे, जामे बर ही ततका जाम गे। ये बीजा डला गे रिहिस ना जल के संग में। ये हाँ, जाम गे रिहिस, वो हरियर हरियर भी काची जइसे दिखत रिहिस। माटी भरत हे। हाँ। पेड़ रिहिस नहीं, सइसो पेड़ दाई। हाँ? सइसो पेड़ ह जल में डाले रहिन ओ दरी, पूजा के दरी। राख काबर डालथे? राख में भुरभुरा होही माटी ह। राख में चुमचुम ले बइठ जाथे। बइठ जाथे? त खरसी भले डारे कर। राख में घलो खातू होथे दाई, हमन तो डालथन। बइठ जाथे? चुमचुम ले बइठ जाथे। हाँ। त? त ले देखत हंव डाल के, डाल के। बइठ जाही तहने अउ कोड़ के निकाल दूं दाई। हैं? राख में बइठ जाथे। ले अभी अब देख देथंव, मैं ह ओतेक सुरता नहीं, मैं तो राख ला डालथंव गाँव में। नहीं, राख में बइठ जाथे चुमचुम ले। खरसी भले डारे कर। खरसी कहाँ लाबे अभी? तो घर में नहीं होथे? हाँ बे, घर में हे खरसी। ले अभी डाल देथंव। खातू बन जही, अउ नहीं तब बइठी ना तो कोड़ दूहूँ। हाँ। है नहीं? अब घाम ताप डरे हो? हाँ? घाम ताप डरे, अब घाम लगे। अब ताप। अब सोहूँ का? अब बड़ ठंडा लागत रहिसे। हौ, खाए तब ठंडा लगत रहिसे। अब घाम तापबे, अभी ले फागुन ह लग गे हे। तब आधा फागुन निकलती आ गे। हाँ। अब ठंडी कम नहीं होय दाई, कइसे नहीं होय? अइसे काहे लगवाब नहीं देते? ये दिन यहाँ ये दे, हाँ। ये दे। अउ आधा फागुन नहा गे दाई, अउ ठंडी कम नहीं होवत त कइसे? आधा फागुन कहाँ भाग गे? ये दे हो जाथे। हाँ। गुरुवार के एकादशी होही। हाँ। तब काहे चार एकादशी कोन दिन होही? गुरुवार के। गुरुवार के होही। गुरुवार के उहू दरी रहे हैं। हाँ, 2 दिन ले होथे। उहू दरी रहे हैं 2 महीना गुरुवार के। हाँ, त आधा फागुन निकलती आगे समझ। अउ गर्मी ह लगबे नहीं करत हे। ए दे, जइसे अभी रख देथंव, बाद में मैं अउ बइठ जही नहीं, तब कोड़ दूहूँ। कोड़ के ऊपर ऊपर ला माटी फेर निकाल दूहूँ, राख में तहाँ फेर खरसी डाल दूहूँ। हाँ। है नहीं? लेन हाँस न दाई एक कन वो। हाँ। हाँ, एती देख, हाँस न हो। बने। दाई बने हाँसे लागथे गा। हाँस आथे। हाँ, मनीषा के दादी ये तेल दाई कहिथन हमन। एक नंबर हाँसथे दाई हा। हाँ। हाँ। बढ़िया हाँसथे दाई ला, हाँसे लागथे ना दाई। अरे, हंसवाते हो। अब सोबे दाई कि का करबे अभी? नींद आवत दाई? हाँ? नींद आवत हे? नींद नहीं आवे मोला, मोर शरीर कुछ लागत रहिथे ना, तब मोला नींद आथे जल्दी कन। हाँ। ऐसे बने बने मोला नींद नहीं आवे, जागत रहिथे, भले ठंडे रहिथे। हाँ, हाँ, हाँ। नींद नहीं आवे। नींद आथे तब सोबे। कोनो डोकरी मन आए, अच्छे ऊँघावत रहिथे। मैं बहुत झन ला देखथंव, मोला वैसा नहीं होवय। हाँ। आथे ना, कोई आथे, उंघासी आथे। हाँ, झुमरत रहिथे। हाँ। मोला वइसना नहीं होवय। त त अभी नहीं होत, पहिली आत रहिस मैं भागवत सुने जांव, तभो कतको झन मन उंघावय, मैं ओला उंघासी नहीं लागे। ट्रेन में कतको बेर ले चढ़े रहूं, ओला उंघासी नहीं लागे। हाँ। हाँ, उंघासी लागबेच नहीं करे। त नींदे नहीं आय तोला? अइसे झुकंव नहीं। हम एक कन चढ़बो त अतके झुमरत। हाँ, मैं कतको झन ला देखे हंव, चढ़ही तहां एक कनिक में झुमरे ल धर लेथे। हाँ, हाँ। बढ़िया हे, सफर तोला नहीं आय तेन ह। हाँ। हमन तो फटफटी में हम जाथन गाड़ी में, बाइक में। हाँ। त उही डहर झुमरत घंटी हाँ, दादा। हाँ। अब वो गिर जावे त। आथे, आथे, कइसे करबो? आथे, नींद आथे हमन ला। सबो के शरीर एके नहीं होय दाई, तो नहीं आय के। कोनो हमर पारा के दूसरा जगह भेंट होथे त तोर बहू बेटा बने बने राखे हो, अइसे कहिथे ना। मैं कहिथंव, मोर बहू बेटा बने बने राखे, चार गांव गौंटिया होय, मोर बहू बेटा जियाय खाय बढ़िया, बढ़िया नौकरी आशीर्वाद। करे, अइसे कहिथंव, अच्छा आशीर्वाद देथा दाई कहिथे। हाँ। हाँ, सब तीर के मन गे गे हे दुरिहा, अपन घर दुआर चल दे, बियस्ती में रहिस तेन मन। हाँ, हाँ। त मोला पूछथे, हाँ। त बहू बेटा तोला बने राखे दाई, अइसे कहिथे, त मैं अच्छा हंव, मोर बहू बेटा चार गांव गौंटिया बने, अउ अच्छा, का कहिथे, सियान के होत ले, डोकरी के होत ले, मरे सही जियाय कहिथे। उही आशीर्वाद बहुत अच्छा हे। अच्छा आशीर्वाद हे दाई, अच्छा आशीर्वाद हे दे। बेटा बहू ला आशीर्वाद उसने देना चाहिए। सब झन तोला साग खान पान खाए पिए देथे नहीं कि सब झन देथे, तब तो अच्छा, हाँ, अइसे कहिथे। अउ सब कोई अच्छा बोलत हे, खाए देवत हे, है नी? अउ अइसने हव। त उही खुशी जीवन हे, है नी? अउ मजाक करथे लइका सरिक मन मेरन। पार अपन हंसी मजाक, बेटा मन, बहू मन करत हे। हाँ। उही अच्छा, अच्छा एक झन कथा सुन के आवत रहे, बहुत दिन में देखे हंव, त का कथे, दाई के पाँव परिस हो। त मैं कोन अच, मैं चिन्हत नहीं हंव, अइसे के। त नाव ली, तुंहर पछीत म रहिथंव, तेने ता रहत रहे, तेन चल देंव दुरिहा, अइसे के। त तोर बहू बेटा तोला बने राखे नहीं दाई, कि हाँ, अच्छा राखे, अच्छा राखे, तब तो अकेला कथा सुने ला आए हंव, अइसे के। हाँ, बढ़िया, बढ़िया बात हे। मोर बहू बेटा चार गांव गौंटिया बने, अच्छा खाए कमावे, अइसे कि अच्छा आशीर्वाद देथा दाई कि क्या अच्छा लागथे। ले चल जा, वो तू जात रहते जा, बहुत टाइम पास करथस वो, ते काम बूता करा नहीं देत, माँ काम करत हे, तेला बिढ़ोर देस। नहीं रोवा। बिढ़ोर देस, काम करत हे, तेला भी एकर काम नहीं होए। बिढ़ोरा था। जा सोबे ते अब। नहीं बिढ़ोरा था। जा ते सो भाई, काम करा नहीं देवस माँ ला। हाँ। डिस्टर्ब कर देथस। नहीं, नहीं, कुछु नहीं करेगा। दाई हा अच्छा अपन आहे त सुधा नहीं लगे। तुलसी के सेवा करत रहिथंव तभे बाढ़थे। हाँ, ले ठीक हे दाई, बाय बाय कर दे दाई। त सेवा करे। बाय बाय बोल देती। हाँ। बाय बाय। जय जोहार संगवारी हो। बाय बाय। जय जोहार। बाय बाय। जय जोहार। जय जोहार।